सब्सक्राइब करें जोधपुर भजनमाला चैनल को और घंटी का बटन भी दबा दें नए राजस्थानी भजन वीडियो सबसे पहले देखने के लिए। अठीने बेटो बारे कमाण वास्ते रवाना हुए के माँ, मैं बारे कमाण वास्ते जाऊं, पाछो 6 महीनों में आऊंला घरे। माँ कहियो, रे बेटा, 6 महीनों घरे आई, जणा तू पाछो आई ना, पाछो आई जणा रस्ते रे मईने थारे बेन रो ससुराल पड़े, तू आवतो बेन ने ही लीजे। लेकिन बेटा, तू बारे जावे वो बारवास है। रुपया पैसा कमावे चाहे किता ही कमावे, चाहे किता भी हुए, लेकिन बेटा हाची बात आ है के मारी बात जे बा माँ बेटे ने कवणे लागी रे बेटा। ओ बेटा, बेटा जावे रे तू तो विदेश रे, ध्यान बारो राखीजे। बेटा तू तो रे जावे विदेश, बेटा रे ध्यान, बेटा ध्यान थारो रे तू राखीजे। थारी केवे रे धरणी मात, बेटा रे ध्यान राखीजे। बेटा मोली रे पड़गी रे थारी माई, ध्यान रे बेटा राखीजे। बेटा मोली रे पड़गी रे घर री नार, बेटा रे ध्यान राखीजे। हरे रामा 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 रामा। माँ बेटे ने कवणे लागी, बेटा तू बारे जावे कमाण वास्ते, लेकिन बेटा बात को ध्यान राखीजे, बारवास रो इलाको है। एक बेटा कदई भेद बताईजे मत कोई पराया आदमी ने। दूसरी बात, ओ संसार है, बंदा थारी नींदड़ली रे निवार, ओ जग झूठो रे संसार। बेटा 5-6 महीनों पाछो आवे जणा रस्ते रे मईने थारे बेन को ससुराल है, आवतो बेन ने ही लीजे। पहली टेम रे मईने सजना फोन होता कोनी, नहीं कोई घणी गाड़ियां री सुविधा ही। आजकल तो फोन है, मिनटां में जावे तो मिनटां में फोन लगार पूछ दिया। पहली कोई 5-6 महीनों बेटो जावतो तो 2-3 महीनों लेटर आवतो पोस्ट ऑफिस द्वारा। वो लेटर पढ़तो, बी लेटर के मईने लिखर भेजता के माँ मैं एकदम सही हूँ, माता पिता आप होच मत करजो, मैं फलाणा महीने रे मईने इतनी तारीख का मैं घरे आ जाऊं। ओ मामलो हो पहली री टेम रे मईने, आजकल घर घर फोन हो गया। क्यों, ये कला का युग है, इसको कलयुग बोलते हैं, यानी कि कला का युग। बडेरा आपरा केवता कि आने वाले टेम में लोग हवा हूं बातां करी। बडेरा आपरा केवता कि लोग आने वाले टेम रे मईने हवा हूं बातां करी। आज हवा हूं बातां करां को करां नी आपां? हैं, फोन बिना तार को है, हवा में आवाज आवे, कन्नू आवे रे कन्नू जावे, हैं, की पतो है आपां ने? जो बडेरा लोग आपां री बातां कहता बा एकदम सत्य है। तो माँ बेटे ने हमजार देखो, विदेश मेले, बेटो आपरो कमाउण वास्ते जावे, चोखी तरह धंधो करे और धंधो करता करता 5-6 महीना रे मईने खासा रुपया जोड़ लेवे। अब देखो रुपया घणा जोड़े, 6 महीना हुए। अब बेटो सेठां ने केवे, सेठां 6 महीना होगा, राखी रो त्योहार आवे, मारी माँ ने भी मैं रोक्योड़ो के 6 महीना हूँ पाछा आ जाऊं। अर मारी माँ भी इंतजार करे, अर मारे घराली भी इंतजार करे, क्योंकि माँ रे वास्ते बेटो सब कुछ हुया करे। तो बी टेम रे मईने बेटो आपरा हेठां ने कहियो, मारी माँ मने उडीके और 6 महीना होगा सेठां, घरे जाऊं, म्हारो हिसाब किताब। तो हिसाब किताब कर चोखी तरे बेटो, घणा ही रुपया कमाया, बेग रे मांयने पैसा घाल और देखो पाछो देखो गाड़ी बैठ, मन में विचार करियो रे माँ कियो, आपां बेन ने लेर घरे हालां। तो देखो बेन ने लेर घर जावण वास्ते बीरो आपरे बेन रे हसुराल जावे रे कांई बातां बणे, ध्यान लगार सुणियो। ए बेटा गाड़ी मांय घरे अब बेगा ई चालां। ए बेटा गाड़ी मांय घरे अब बेगा ई चालां। ए जावां बेन रे पास, बेन ने घर ने लेवां। ए जावां बेन रे पास, बेन ने घर ही लेवां। ए पाछो अठे कुण आवसी रे, एक पंथ दोय काज। ए माता ओळबो देवसी रे, माता ओळबो देवसी रे, जावां बेनड़ के पास, बेन सा प्यार निनाई। ए जावां बेन रे पास, भाई रो प्यार निनाई। ए जावां बेन रे पास, बेन ने साथे लेवां। ए बेन भाई सो प्यार औरां रे कहीजे नाई। ए भूंडी करी रे बेन, बीरे रो पतो रे नाई। अरे रामा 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 रामा। बेटा गाड़ी मांय घरे अब आपां बेगा चालां। हालां बेन रे पास, बेन ने आपां साथ लेवां। और भगवान की कृपा, शंकर भगवान को देखो नाम ले और देखो वो बेटो रवाना हुयो, आपरी बेन रे कने जावे के आपां बेन ने लेवां, बेन ने हाथे ले अर पछे आपां घरे चालां। और महात्मा लिख्यो है, बेनड़ली रे भाई, सासू रे जवाई, घर रो भूखो नहीं जाई, भाया बेनड़ली रे भाई, सासू रे जवाई। बेन के भाई रे हासू रे हुवे जवाई। अठीने देखो, आपरा रिप्या पैसा लेर बेग में घाल और देखो, बेटा गाड़ी मांय बेगा अब घरे चालां, लेवां बेन ने साथ आपां बेगा घरे चालां, नहीं तो माता देसी ओळबो, हैं? और एक पंथ दो काज, आपां घरे नी तो ही चालां। जणा बेन को ससुराल रस्ते में है, जो आपां घरे जावां तो ही माँ केई बेटा जा बेन ने लेर आ, जणा आपां हालता बेन ने लेलां। नहीं तो माता केई बेटा, हूँ थने कियो नी, तू बेन ने भूलगो, बारे जार लायो कोनी, माँ ओळबो देई, ई वास्ते आपां बेन ने हाथे लेलां। अब देखो वो भाई आपरे बेन की ससुराल जावे और बेन की ससुराल जाते ही जार बेन के घरे और राम राम करे। बी टेम रे मांयने बेन देखे रे मन में विचार करे रे, आज 6-7 महीनों बीरो घरे आयो है। ओ म्हारे दिन रे, अरे घड़ी रे दिन भागी, अरे बीरो सा आया आंगणे। बेन कहने लागी। म्हारे दिन रे घड़ी ओ दिन भागे, बीरो सा आया आंगणे। अरे आज सोने रो सूरज उगी। म्हारे दिन रे घड़ियो दिन भाग पीरोसा आया पामीणा। बेन बड़ा कोड करिया रे बीरा। दिन घड़ी दिन भाग म्हारे बीरोसा आया है पावणा। बेन के भाई हासू रे जवाई, बेन रे भाई सवाय कोई बढ़कर नहीं है। बेन बीरे कने दो थैला भरियोड़ा देख्या, बेन मन में विचार करियो रे बीरो बारू आयो है। अरे बीरा कठीनू आयो? कियो बेना, बारू हीदो थारे घरे आयो हूँ। माँ कह्यो के पाछो घरे आवे जणा बेन ने लेर आइए, मैं थने लावण आयो हूँ, आपां हाथे ही चालां। अठीने बेन दो थैला भरियोड़ा देख्या अर बेन ने मन में विचार करियो रे के बीरो आयो है, माल तो बेजा ही लायो है। बेन बड़ी खुशी हुई, ओहो बीरा आओ बैठो, बीरा आओ बैठो। अब देखो वो भाई बैठ जावे, बेन कने आर बातां करे, काई बीरा कितो काई कमार लायो। बी टेम रे मायने, क्योंकि बीरो वे जको, भाई वे जको बेनूं काई बात छुपावे। अब देखो, बेन पूछ्यो, बीरा कितो काई कमाई हुई? बीरो कियो, बेन कमाई को होच ही मत कर तू, हुई घणी लायो हूँ रुपया पैसा, तकड़ो थारे बेस लेर आयो हूँ और रुपया पैसा ही घणी लायो हूँ। भगवान की कृपा अच्छी कमाई हुई। अब महीनो खांड घरे रुकां, बाद रे महीने जावां, आपां रे जको भगवान की कृपा ठेठा जोरदार हुए। अरे देख ले थैलो पैसों भरियो है। पैसों थैलो भरियोड़े को नाम लियो और बेन होठां मां जीभ फेरी के बीरो रुपया तो कल ही लायो है। बेन केवणे लागी रे बीरा, ओ बीरा रे भूल्या भूल्या, अरे मायड़े ने रे बापी, अरे तू कइयां भूल्यो रे बेनी ने। बीरा भूल्या रे भूल्या, ए मायड़े ने रे बापी बीरा। अरे बेन ने रे बीरा कियां भूली गो। भाई रे जग मांई मोटो, ए बेन भाई रोई प्यारी, भाया बेन भाई रोई प्यारी। ए मत ना लगाईजो इण पर दागी ने। भाई रे मोटो जग में बेन भाई सोई प्यार, मत ना रे लगाईजो इण पे दागी ने। हरे रामा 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 रामा। बोलो राम जी महाराज की जय हो। हे बीरा, भूल्या भूल्या मायड़ बाप, तू बेन ने लाडली ने कियां भूल गयो? बीरो कियो, ए बेन, माँ बाप बूढ़ा है, भूल्या कोनी। एक ही माँ बाप रे हूँ बेटो हूँ, जणा पर हूँ लाऊं ने कीकर हूँ लाई, माँ बाप करे तो करे काई, माँ बाप बूढ़ा है, ए बेन, भूल्यो नहीं, भूलतो तो मैं थां कने थोड़ी आतो। घरे ही कोनी गयो, हगळा पहली बेन मैं थां कने आयो हूँ, जणा भूल्या कठे हा? कियो कोई बात नी बीरा। अब बेन के मन में सजना वो रिपियों भरियोड़ो थैलो देखियो और बेन मन में विचार करियो रे, आज रात ने बीरे ने है जको खत्म कर द्यां, आपां रे हारे में घाटो करडो है। बेटा मौज करां, इता रिप्या ब्याजी ने दे द्यां। अरे ब्याज हूँ ब्याज चाले जणा घणा ही रिप्या भेळा कर ले, आपां के जको उम्र भर को दुख है जको मिट जाए। अब देखो बेन मन में गलत विचार करियो है। बीरो देखो मन में कोड कर आयो के बेन ने घरे लेवां। देखो बेन मन में काई विचार है। अब देखो आपके भाई ने चोखी तरह रोटी बणावे, अर चोखी तरह भाई ने देखो जीमण जिमावे। अर भाई लाडा कोडा देखो हाळो और बेनोई भेळे जीमे है। और जीमता ही चोखी तरह है जको बेन आपरे भाई ने केवे के बीरा रे वो बठे मांचो पड़ियो, अर चोखी तरह तू आमने आराम कर ले। थाक्योड़ो है, खासा दूर हूँ आयो है। अब देखो बा बेन आपरे भाई ने चोखी तरह हुआण देवे और मन में विचार करे, अब आपां ई भाई ने आपां खत्म कर दां, अर ओ धन है जको हगळो ही आपां रे रह जाई। अब देखो बा बेन रात में 11, 11:30 बजी है, भाई ने चोखी नींद आई है। अर बा देखो बेन आपरे पतिदेव ने जार काई केवे रे, काई बातां बणे, ध्यान लगा के सुणना। बा बेन आपरे पति ने केवणे लागी। ए आईगी आधी रात, सोया अब नाई सरे। ए आईगी आधी रात, सोया अब नाई सरे। ए सुण ले परण्या बात, बहू थारी अर्ज करे रे। ए सुण ले, ए सुण ले परण्या बात, भाई थारी अर्ज करे रे। ए लेवां बीरे ने मार, ओ धन घरां रे रेवे। ए लेवां बीरे ने मार, ओ धन घरां रे रेवे रे। ए सुण ले परण्या बातड़ी रे, लेवां बीरे ने मार। ए पैसा देवां ब्याज में रे, पैसा देवां ब्याज में रे। ए रिप्या घणेरा होए बेन सो भाई जावे। ए भूंडी करी रे बेन, बीरे रो पतो रे नाई। ए भूंडी करी रे बेन, बीरे रो पतो रे नाई। रामा, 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 रामा। बेन रात ने जायर आपरे पतिदेव ने उठो, कियो, उठो, उठो, नींद लियो काई होए। बी टेम रे मायने एकदम असलाग मोड़ है और पतिदेव उठ्या, कियो काई है, तू केन उठाण्यो मने? कियो अब होयो काम चले कोनी। कियो जणा काई करां? कियो बीरे ने नींद आयगी। कियो नींद आयगी तो ठीक ही है, थाक्योड़ो, हाळो जी लाई थाक्योड़ा, बारूं आयोड़ा, नींद आयगी तो ठीक ही है। और भगवान की कृपा, कियो बीरा, ए बीरो माल करड़ो लायो है, आपां ई बीरे ने खत्म कर दां। कियो हैं? कियो हाँ। कियो ये तू गेली हुई है? करमां में लिखेड़ो नहीं जणा तो ल्यायोड़ो ही कांई काम को। तू केड़ी बात करे? तू बीरे ने खत्म करण की बात करे, मैं कदेई खत्म नहीं कर सकूं। बेन मन में विचार करियो, आपारा पतिदेव तो माने कोनी, आपां हालो जेठ जी कने। जार जेठ जी ने कहने लागा। जार जेठ जी ने कहने लागा, सुणो जेठ जी एक बात, बीनणी थारी एक बात कहवे। कियो कांई है? कियो बीरे ने खत्म कर लां, ओ धन हगळो ही आपां रे रह जाई, उम्र भर दुख पाणो मिट जाई। जेठ ही मना कर दी, कियो बे थने शर्म कोना आवे, तू थारे भाई रे बारे में इयां होचे। अब देखो, बा बेन मन में विचार करियो, पतिदेव ने कह दियो मान्या कोनी, जेठ जी ने कह दियो मान्या कोनी, आपां हाल, अब आपां कह तो दियो, आ बात हगळे फूट तो गी, अब मैं नहीं मारां तो ही मामलो गड़बड़ हुए, मारां तो ही गड़बड़ हुए, आपां चालां देवर कने। तो बा देखो देवर कने जावे रे कांई केवे। और बी टेम रे मांयने देवर कने जार कहने लागी, हे देवर जी। देवर मन में विचार करियो, बाबूजी इता मोड़ा कीकर आया? मोड़ा कांई? रात ने होती होती ने वो रिपियों भरियोड़ो थैलो दिखे है। म्हारा बीरोसा आया, थाने ध्यान ने देवर कहियो, बीरोसा आया, रामा सामा करया, बिल्कुल आया ना। तो आपां बीरे ने खत्म कर दां और ए रिपिया है जका आपां कन रह जाए, उम्र भर को दुख मिट जाए। देवर मन में विचार करियो, देखो भाभी जी, एकलो महूं काम हुएलो कोनी। एकलो महूं काम हुएलो कोनी। थने हारो देणो पड़ी, हाथ पकड़ना पड़ी, ओ लारलो काम हूं कर देऊं। बी टेम रे मांयने अब देखो देवर और भोजाई जावे, हाथ में छुरो ले और बहन देखो भाई रा हाथ पकड़े और देवर देखो हाथ में छुरी लेवे रे कांई बातां। ए बेनड़ पकड़्या हाथ देवर रे छुरी चलावे। ए बेनड़ पकड़्या हाथ भाई रे। ए बेनड़ पकड़्या हाथ देवर ने छुरी चलाई। ए दियो बीरे ने मार देखो घांटी बाडी। ए दियो बीरे ने मार देखो घांटी बाडी। ए भूंडी करी ने बेनड़ी रे दियो बीरे ने मार। माता ने सपनो आ गयो रे, माता ने सपनो आ गयो रे, दियो बीरे ने मार भाई सो प्यार नाई। ए बेन भाई सो प्यार बुरा रे कहीजे नाई। ए भूंडी करी रे बेन बीरे रो पतो रे नाई। ए भूंडी करी रे बेन बीरे रो पतो रे नाई। रामा, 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 रामा। बी टेम रे मांयने देवर और भोजाई दोनों जणा जावे। बेन पकड़्या हाथ देवर अब छुरी चलाई, दियो बीरे ने मार, अब देखो घांटी ने बाडी। छुरी चलार भाई री घांटी एकानी कर देवे। और घांटी ने ले जार एक खाडो खोद बूर देवे, धड़ ने ले जार एक अलग जगह रे मांयने बूर देवे, चोखी तरह देखो। दीनू के ने बीरे को सबूत ही मिटाई देवे। लेकिन सजना, वो माँ रो बेटो शंकर भगवान को भगत हो, बा माँ भी शंकर भगवान की भगत ही, क्योंकि शंकर की लीला अटपटी झटपट लखी न जाई, जे झटपट लख लेवे खगली खटपट ने मिट जाई। भगवान की देखो, शंकर भगवान की कृपा हुई और शंकर भगवान की कृपा होणे रे कारण माता हूती है चोखी तरह निर्भय नींद, लेकिन माँ ने कांई ध्यान हो के आपाली बेटी है जको आपाले बेटे ने खत्म कर दे। माँ ने हूती हूती ने देखो हपनो आवे। ओ माँ ने आयो आयो। माँ ने आयो आयो सपनो रे रात, बीरे ने देख्यो मरीतो। माता सूता सूता सुख भरी नींद, सूता ने सपनो आवियो। माता सूता सूता सुख भरी नींद, सूता ने सपनो आवियो। बेन लियो बीरे ने रे मार, सूता ने सपनो आवियो। माता रोवे रोवे बेटी रे नाई, बेटी रे रोवे बंगरीणे। सोरा बूंदी करी रे भगवान, बीरे ने भाई रे मारियो। सोरा बूंदी करी रे भगवान, बेन रे बीरे ने मारियो। हरे रामा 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 राम। बोलो राम जी महाराज की। अठीने माँ ने सुता सुती माता ने सपनो रात ने आयो और सपने रे मांयने शंकर भगवान की कृपा हुई और कृपा रे कारण बा बेन छुरी चलावता माँ ने हपनो आयो और हपने रे मांयने बीरे ने खत्म कर दियो। माँ ने ध्यान पड़गो रे म्हारा भाव शुद्ध, मैं शंकर भगवान की भक्ति करूं। आज 6 महीना रो बेटो मने कह्यो के माँ फलाणे दिन आऊं, आज मने हपनो आयो है के म्हारे बेटे ने खत्म कर दियो। अब देखो, माँ रे आंख्यां रे मांयने आंसू पड़े, बीनणी आर कियो, कांई हुयो सासू जी, हुयो कांई बेटा? भगवान भूंडी करी, बेटे ने खत्म कर दियो। अरे माता, खत्म करियो कुण हो? खत्म कांई करियो? खत्म तो बीरी बेन ही करवायो देवर कनूं। कुछ रुपया पैसा रे लालच के कारण बेन ने भाई खत्म कराई दियो, हूँ तो जाऊं। तो देखो, माता रात ने उठ और दोनों हासू बुआ दोनों जणा जावे। देखो, बेन कने जावे, बी टेम रे मांयने बेन झूठी हाची माँ और आपरी भौजाई रा बड़ा कोड करे के आओ माँ आओ, आज कड़ा मोटा भाग जको घरे आया। माँ जाते ही एक थप्पड़ लगाई, कियो ये थने शर्म कोनी आई? म्हारे बेटे ने तू रुपया रे वास्ते खत्म कर दियो। बा कियो माँ, खत्म कणा करियो, बीरो तो अठे आयो ही कोनी। बा कियो ये तू खत्म कर दियो जको ई कीं कोनी, पण अब झूठ क्यों बोले? कठे म्हारो बेटो और कठे म्हारी देख बेटे की धड़ है, कठे म्हारे बेटे रो शीश है, तो मैं म्हारे बेटे रा दर्शन करनी चाहूँ। मैं आज ताईं कोई रो बुरो कोनी चीत्यो, मने हपने मांयने सब कुछ ध्यान पड़गो, शंकर भगवान की कृपा हूँ। तू बता म्हारो बेटो कठे है? अब देखो, इतनी बात माँ कही, बेटी ने ध्यान पड़गो के आपाली माँ ने सब बातां रो ध्यान तो पड़गो हो। बी टेम रे मांयने बा बेटी आपरी माँ रे पगां में पड़ जे, माँ गलती होगी, म्हारो दिमाग घूमगो। कियो दिमाग घूमगो जको कीं कोनी, तू एक हित्यारण है। म्हारा बेटे ने बता, बेटो कठे है? ढळे ढळे रोवे माता मावेड़ी, हो रोवे रोवे घरे वाली नारी, अरे बेन भूंडी कर दीवी। रोवे रोवे माता मावड़ी, रोवे रोवे घरवाली नार, हे भगवान भूंडी करी। म्हारा बेटा ने मैं कह्यो, बेटा तू आवतो बेन ने लीजे। हे बेन, थारो भाई थाऊं कितो प्यार करतो, तू आज खत्म कर दियो। माँ रे आंख्यां में आंसू पड़े और घराली रे आंख्यां में आंसू पड़े। अब देखो बेन, जठे भाई ने बूरियो, बठूं माथो और बठूं बा धड़, दोनों ल्यार आपरी माँ ने बतावे। माँ कियो, ये थने शर्म कोन आई? बी टेम रे मांयने शंकर भगवान को नाम ले और बा माता आपरे बेटे री धड़ और पाछो शीश ने एक कानी मिलावे और देखो शंकर भगवान की मेहर बणे रे कांई बातां। भाई रे लीनी लीनी शीश धड़ हाथ शीश ने धड़। माता लियो लियो शीश ने हाथ, रोवे रे माता मावेड़ी। बेटी करे दिया गजब इन्याव, बीर ने तू तो मारियो। बेनड़ लीन्यो तू तो बीर ने मार, इन्याव बेनड़ करे रे दियो। भाई रे जग में मोटो बेन भाई रो प्यार, मत नेरे लगाईजो दागे ने। भाई रे भाई, भाई शंकर की रे मेहर, भाई ने जिंदो करे रे दियो। भाई रे, भाई रे, भाई रे करियो, करियो। बहुत बहुत धन्यवाद सभी भाइयां ने। भाई रे, भाई रे शंकर की रे मेहर, बेटे ने जिंदो करे रे दियो। भाई रे बेन भाई सोई प्यार, मत नारे लगाईजो दागे रे। रामा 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 राम। एक भाई ने मेरे को पूछा है कि ये कथा सच है क्या? सच क्या, ये कथा अभी तक भी हो रही है। ऐसा इस कलयुग के अंदर भी हो रहा है। पहले भी, ये पुराने जमाने की बात है, बिल्कुल सत्य है। कई कलाकारों ने आपने सुनी भी होगी, ये बिल्कुल सत्य कथा है, पुराने समय की ये बात है, हम शुरू से भी सुनते आ रहे हैं। लेकिन ऐसी बहनें हर कोई नहीं होती, लेकिन ऐसी आज भी हो रहा है। एक बेटा माँ रो खत्म कर देता है, बेटा माँ को खत्म कर देता है, बेटा बाप को खत्म कर देता है, भाई बहन को खत्म कर देता है। ये आज भी हो रहा है कलयुग के अंदर। मेरे लगभग गांव से 6-7 किलोमीटर गांव एक बदाना है। अभी 6 महीने पुरानी बात है, सिर्फ 6 महीने पुरानी बात। बेटे ने, बदाना गांव की घटना है, एक बेटे ने रात को 12 बजे हाथ में कुहाड़ी ले रे, कुहाड़ी समझो ही हो आप, छुरी टाइप हुया करे कुहाड़ी, जकी आपां खेलड़ी छांग्या करां, आपां कोई दरखत हुवे जके की आपां छंगाई करया करां, बीने कवाड़ी बोल्या करे। आज से 6 महीने पहले की बात है, ये सत्य है। बेटे ने रात को 12 बज्या उठ, आपका बूढ़ा बाप हो 70 साल को, बूढ़ी माँ ही 70 साल की, जका ने कुआड़ी ठोक ठोक टुकड़ा कर दिया। ये 6 महीने पहले की बात है, सिर्फ मेरे गांव से 7-8 किलोमीटर की ये घटना है। ऐसा हत्यारा बेटा था जो रात को उठ करो आपरे माँ और बाप ने खत्म कर मोटरसाइकिल ले और नागौर शहर की तरफ रवाना हुयो, कांई ठा कठीने जावे हो। और जाता जाता आगे एक ट्रक आई, ट्रक के नीचे आयगो और वो हाथों हाथ आपरे माँ बाप ने खत्म करने के 2 घंटा बाद रे मांयने ही वो ट्रक नीचे आर खत्म हो गो। जको वो पाप करियो, बी पाप की सजा बीने भुगतनी पड़ी। मात्र 2 घंटा के अंदर वो बेटो ही खत्म हो गो। आप सभी भाई, क्योंकि राजस्थान की पत्रिका के अंदर मेन पृष्ठ पर ये खबर आई थी, आप सभी ने पढ़ी होगी, कई भाइयों ने पढ़ी, कई भाई नहीं जानते होंगे। तो ये आम बात है, ये कोई, कई भाई पूछा ये कथा सत्य है क्या? बिल्कुल हो रहा है, ऐसा हो रहा है। ये कलयुग है ऐसे। तो बी टेम रे मांयने अब देखो भाई, शंकर की मेहर, बेटे ने भगवान जिंदो कर दियो। माँ शंकर भगवान की बड़ी भक्ति करती, बा एक कानी हाथ में शीश लियो, एक कानी धड़ लेर बो पाछो शीश धड़ के लगायो और धड़ को लगाते ही भगवान शंकर एड़ी मेहर करी, क्योंकि शंकर भगवान को भी बेटो बड़ो भगत और माँ भी बड़ी भगत ही। शंकर भगवान की कृपा हुई, वो बेटो जीवतो हुयो और जीवतो हुर बेटे माँ ने कह्यो, माँ तू अठे कांई करे? मने तो नींद करली आई। माँ कियो, बेटा नींद केरी आई? आ नींद थने थारी बहन ही उवाणी है। आ तो शंकर भगवान की बड़ी कृपा ही। महादेव जी की बड़ी कृपा हुई जणा आज तू बेटा पाछो जीवित होगो। अठीने बहन रोती रोती आपरे भाई ने कह्यो, भैरा, अब मैं बहन कहण के लायक नहीं हूँ। हाची बात बताऊं बीरा, मन के मांयने लालच आयगो। माँ की बेटी सेत पर पंख रया लिपटाए, उड़ने का सांसा नहीं, लालच बुरी बलाय। आ लालच एक एड़ी चीज हुया करे, भाई ने भाई खत्म कराई दिया करे। ई वास्ते सबऊं मोटी बात आपने कहणी चाहूं, 2 आंगल जमीन वास्ते कदे लड़जो मती। जो भी भाई, भाई कई वास्ते देखा हां, 2 फुट जमीन, 1 फुट जमीन के वास्ते, धोरे रे वास्ते लड़ परा, आपसरी रे मांयने भाई खत्म हो जावे, खाली 2-3 आंगल जमीन वास्ते। क्यों? कितो ही कोई भाई अलियो हुवे तो एक भाई ने नीचो देख लेणो, आपां ने नीचो देख लेणो के बळण दो की कोनी, 2 आंगल जमीन बत्ती दे दो। कदई 2 आंगल जमीन ने फुट वास्ते, जमीन वास्ते कदई भाई लड़जो मती, क्योंकि भायां री भीड़ भायां तणी भागे, भाई रूसे जणा पाड़ोसी रो मौको लागे। संत ने संत मिले करे ज्ञान की बात, मूर्ख ने मूर्ख मिली जणा के थप्पड़, नहीं माने तो चोखी लात, चाहे दिन वो चाहे रात, लेकिन मिले हाथों हाथ। कई जगह अखबार में घटना आवे, जमीन विवाद को लेकर हुई दो भाइयों के बीच घटना, भाई को किया कत्ल, मात्र जमीन के वास्ते। ई वास्ते हाथ जोड़ म्हारो कहणो है, सो भी भाई, कदई भाई भाई रे बीच में राड़ नहीं होणी जमी वास्ते। फुटखांड जमी की बात रेवे तो आपां नीचो धाक लेणो, कोई बात नहीं, फुटखांड जमी बीघो खांड ही भाई रे ज्यादा ही चोखी, लेकिन आपां ने कदई राड़ नहीं करणी। आपां कांई घणी खेंच लेवां, खेंचता खेंचता बात जको मेन लड़ने रो मकसद कांई है भायां रे बीच रे मांयने? थोड़ो जमीन को विवाद हुवे, भाई भाई तो घणी राजी हो जावे, लेकिन पाड़ोस वाला हुण कोन देवे। ये सत्य, कटु सत्य है। पाड़ोस वाला जार बी भाई ने और कीं केई, अणले भाई ने और कीं केई, केई वो खराब कोनी, छोटकियो खराब है। छोटके भाई ने पाछो जार केई, तू तो भाई रे हाणो घणो है, ओ मोटोड़ो खराब है। इयां कर दोनां भायां भायां ने लड़ाई देवे। जणा महापुरुष लिख्यो, भाई रे भायां की भीड़ भायां तणी भागे, भाई रूसे जणा पाड़ोसी रो मौको लागे। आ होचने वाली बात है, पाड़ोसी रो मौको कणा लागे? क्योंकि भाई भाई रे बीच रे मांयने राड़ घले, और राड़ घले जणा भायां री भीड़ भायां तणी भागे, भाई रूसे जणा पाड़ोसी रो मौको लागे। जणा पाड़ोसी जार छोटके ने केवे मोटोड़ो खराब है, मोटोड़े ने जार केवे छोटक्यो खराब है। बा आपसरी रे मांयने दोनां भायां भायां रे वास्ते लड़ाई कराई देवे। ए वास्ते आपां ने होच समझ राखणी पड़ी, क्योंकि आपां ने भगवान की कृपा हूँ भगवान दियो है। क्योंकि आपां होचां के इतो धन इकट्ठो कर लेवां, लेकिन इकट्ठो करणो कोई रे हाथ में कोनी। भगवान आपां ने पाणी पाई बी आपां ने पाणी पीणो पड़ी। ए वास्ते सबसे प्रेम से मिलके रहो। गांव रे मांयने सबूं प्रेम में मिलकर रहो। कोई भाई मिल जावे तो प्रेम हूँ राम राम करो, प्रेम से मिलके रहो। आपां प्रेम हूँ बोलां तो एक दिन दुश्मणी आपां ने याद राखी के भाई चोखो हो, आदमी तो भाई चोखो, कितो ही हो, भले दुश्मन भले ही हो, लेकिन आदमी बड़ो तकड़ो, हंसपरो और मीठो बोलतो। और महात्मा भी लिख्यो है, हंस हंस मीठो जग में बोलणो रे भायां, फेर मिलांला नाया। हंस हंस मीठो जग में बोलणो रे भायां रे, फेर मिलांला नाया। हंस हंस मीठो बोलणो, फेर मिलांला नाय। अब भाई हाथा जोड़ी करे, हे माता मने माफ कर दे, काम कर दियो जको तो कर दियो। बेन घणी रोवणे लागी। माँ कियो, ये तू हत्यारण, थने शर्म कोनी, तू बीरे ने खत्म कीकर कर दियो? हे माँ, मन में लालच आयगो और आयगो, खत्म करिया रे बाद रे मांयने मैं ही मन में विचार करियो रे भाई ने खत्म कर गलत काम कर दिया। म्हारा पतिदेव ही मने पाल्यो, लेकिन माता कणी बुद्धि निकल जावे, आ बुद्धि घणी बार निकल जाया करे, ई वास्ते माता मने माफ कर दे। मैं माफ के हकदार नहीं हूँ, फिर भी माता मने माफ कर दे है। घणी बेन रोवण लागी तो बीरो हाथ फेरियो, ये बेन, म्हारे होता खातर थने रोज केंता ही आवे है। कोई बात नहीं बेन, गलत काम कर दियो, थारी बुद्धि निकल गई, लेकिन अब तू रो मती। देखो सजना, एक भाई ने खत्म कर देवे, फिर भी भाई को प्रेम देखो। आपरी बेन ने केवे, ये बेन रो मती, होणो हो जको काम हो गयो, थारे काई ठा हाथों ओ काम लिख्योड़ो हो तो काई बात। ए प्रारब्ध का लेख थारे हाथों काई ठा लिख्योड़ा हा। काई होच करे बेन ने, होच नहीं करणो, कोई बात नहीं। चालो आपां घरे चालां। आपरी माँ ने बेटो केवणे लागो, ये माँ, बेन गलत काम कर दियो, काई ठा एड़ो काम बेन के हाथों लिख्योड़ो हो भगवान के कृपा हूँ। कोई बात नहीं, अब बेटी ने माफ कर दे तू भी माँ। बेन के आंख्यां में आंसू आयगा, देखो रे भाई, मैं म्हारे बीरे ने खत्म कर दियो तो भी म्हारो बीरो माऊं कितो प्रेम करे। ये होता है सजना प्रेम। प्रेम ने बाड़ी नीपजे, प्रेम ने हाट पसार, जो नर प्रेमी प्रेम करे, सिर सटे रे जाय। लागी लागी सब केवे, लागी ना लार लिगार, लगन लागी हरि के नाम री, जका रे होगी कलेजे में आरो पार। अब देखो बेन, भाई और माता, देखो चारों जणे पाछा आपरे गांव जावे। ए बेन भाई सो प्यार भाई रे कहीजे नाई। ए बेन भाई सो प्यार जग में कहीजे नाई। ए सब सूं राखो प्रेम भायां रे प्रेमी राखो। बहुत बहुत धन्यवाद सभी भायां ने। ए ले ये बेनड़ ने साथ भाई अब घरां ने चाल्या। ए ले ये बेनड़ ने साथ भाई रे घरां ने चाल्या। बेन भाई रे केवण लागी, ए सुण ले बीरा बात। करो जी माफ बहन सो भाई भाई, मने करावो, मने करावो माफ बहन भाई सो प्यारे। बहन कहने लागी, बीरा मने माफ कर दीजे, मने गलती री है जको आ सजा मिलगी और आज के बाद इस जीवन के अंदर कोई गलत काम नहीं करूं। आ तो बुद्धि निकलगी, निकलगी बीरा। भाई कियो, बहन, काई होच करियो, मैं बात बा भूल चुक्यो हूँ, अब तू ही आ बात भूल जा। और चोखी तरह देखो पाछा घरे आवे। और ई वास्ते भगवान कहने को मतलब ओ ये सजना, और लालच के कारण आपां गलत काम कर दिया करां। ई वास्ते लालच कदे ही नहीं राखणो, मेहनत आपां ने राखणी। मेहनत आपां राखां तो भगवान के म्हारे घरे देर है लेकिन अंधेर नहीं है। आज नहीं तो काल में जरूर थां कने भगवान की कृपा हो जाई। तो बी टेम रे मांयने काई केवे देखो। ए चांद भी प्यारो प्यारो, फूलड़ा भी प्यारा। ए फूलड़ा से प्यारो लाडल बीरो म्हारो, म्हारे प्राण सूं प्यारो। ए चांद भी प्यारो प्यारो, फूलड़ा भी प्यारा। ए फूलड़ा सूं प्यारी लाडल बेन म्हारी, म्हारे प्राणा सूं प्यारी। ए चांद भी प्यारो प्यारो, फूलड़ा भी प्यारा। ए फूलड़ा सूं प्यारो लाडल बीरो म्हारो, म्हारे प्राणा सूं प्यारो। बहुत बहुत धन्यवाद। रक्षाबंधन की हार्दिक शुभकामनाएं सब भाइयों को। ए राखी बांधूं तिलक लगाऊं, केसर तिलक लगावां जी। राखी बांधूं बीरे रे मैं, केसर तिलक लगावां जी। ए कदी नी बीरा आपां बिछड़ांला। ए कदी नी आपां बीरा बिछड़ांला। ए बिछड़ गया तो नहीं भूलांला, ओ वचन है म्हारो। ए चांद भी प्यारो प्यारो, फूलड़ा भी प्यारा। ए फूलड़ा सूं प्यारी लाडल बेन म्हारी, म्हारे प्राणा सूं प्यारी। ए चांद भी प्यारो प्यारो, फूलड़ा भी प्यारा। बोलो राम जी महाराज की जय हो। जै नाम राम जी रो लियो, हुंकारा देवे जका जुगो जुग जियो। ये प्रेम का सौदा है। प्रेम एक और हंस और हंसनी के बीच में प्रेम बहुत हुआ करे। हंस और हंसनी पक्षी हुआ करे, लेकिन सबसे ज्यादा उनके प्रेम होता है। यदि हंसनी मर जावे तो हंस भी लारे खत्म हो जाया करे। ये सत्य बात है, इतना प्रेम होता है उनके। यदि हंसनी खत्म हो जावे तो लारे हंस खत्म हो जावे, और हंस खत्म हो जावे तो लारे हंसनी खत्म हो जावे। इतना प्रेम होता है, ऐसा प्रेम हम भी रखो। एक हंस और हंसनी को जोड़ो हो, ध्यान लगा के सुनना। हंस और हंसनी को जोड़ो हो, नंदी रे किनारे खत्म होगो। अब नंदी रे किनारे नंदी पूरी सूक्योड़ी, थोड़ो पाणी हो नंदी रे मायने, खाली एक हंस धापे जितो, खाली छोटो एक दीपक भरीजे जितो पाणी हो बठे। बी नंदी के कनाकर चार सखियां, चार बायां निकली। वो हंस और हंसनी को जोड़ो खत्म होयोड़ो पड़ियो। बी टेम रे मायने एक बाई पूछो के ओ पाणी भी थोड़ो है, एक जणो धाप सके, हंस धाप सके या हंसनी धाप सके, लेकिन ए दोनों खत्म कीकर हुया? बा एक बाई दूसरी बाई ने पूछो, खड़ा नदी के पार दी, लग्यो नदी के बाण। मैं थने पूछूं हे सखी, ए किस विध तजिया प्राण। बे चार लड़कियां ही, चारां रे मायनूं एक सखी पूछो, नहीं शिकारी नहीं पारधी, लग्यो नदी के बाण। मैं थने पूछूं हे सखी, ए दोनों ही किस विध तजिया प्राण। आ दोनों ही कीकर प्राण तजिया है। बी टेम रे मायने एक बाई मन में होशियार ही, बीने ध्यान हो। बा कह्यो, मने ध्यान है, हंस और हंसनी दोनों काई कारण हूँ खत्म हुया। बा पाछो लिख्यो, जळ थोड़ा ने घणा, जळ थोड़ा प्रेम घणा, लग्यो बीरे रो बाण। तू पी, तू पी करता, ए दोनों ही तज दिया प्राण, ए दोनों ही तज दिया प्राण। जळ थोड़ा ने घणा, यानी कि प्रेम घणा। जळ थोड़ा प्रेम घणा, लाग्यो बीरे को बाण। तू पी करता, तू पी करता, ए दोनों ही तज दिया प्राण। ए दोनों ही तीसा हा। हंस कियो, हंसनी पहली तू पी ले, थने तीस घणी लाग्योड़ी है। हंस राजा कहियो तू पी ले हंसनी, हंसनी कहियो तू हंस राजा थे पी लो पाणी पहली, थाने तीस घणी लाग्योड़ी है। दोनों रे बीच में इतो प्रेम हो के पहली ये जको पाणी मैं आने पाऊं, और हंस मन में विचार करियो मैं पाणी हंसनी ने पाऊं पहली। तू पी, तू पी, इयां करता करता दोनों जना अपना प्राण त्याग दिया। इने किया करे सजना प्रेम। आपां जीमण ने हालां, आपां कने थाली आ जावे, पुसगारो आ जावे, जीमण आ जावे, हारले कने लाई कने थाली कोन पूगे, आपां तो ले हबड़कार जीमणा हरू हो जावां। हार पड़ोस में बैठो जको उडीके जके ने केवां, रुक जा भाई, थारी आजी। और हारलो मन में विचार करे, रे बापड़ा, थारे तो कंठा ताई पूग्यो है, मारे को से कणा आजी। लेकिन सजना, बांट बूंट खाणो और बैकुंठा में जाणो। तो महात्मा बड़ो सुंदर लिख्यो, इस संसार के मायने आया हां तो कुछ अच्छा कार्य करो। सब्सक्राइब करें जोधपुर भजन माला चैनल को और घंटी का बटन भी दबा दें नए राजस्थानी भजन वीडियो सबसे पहले देखने के लिए।